स्वाहा विन्ध्येयं पुरुषाणां स्वाहा पद्मप्रिये पद्मनि पद्महस्ते पद्मालये पद्मधरायदाक्षे विष्णुप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादवद्गमये सन्निधत्स्व स्वाहा श्रियै जाता श्रिय अरनीयाय श्रियं वजोजगतृभ्यो ददातु श्रियं वासानामृतत्वमायं भवन्ते सज्जावताभ्यो स्वाहा श्रिय एवं तच्छ्रियमाददाते सन्ततां शासकृतं सन्धत्तं सन्दीयते प्रजयावशभिः स्वाहा ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा महालक्ष्म्याय नमः ॐ भूमिर्भूं नाद्योर्वर्णान्तरिक्षं महित्वा उपस्थे देवे देवल्लारङ्गादस्य व्रत्यस्य महद्भिः स्वाहा अस्य प्राणावपानस्यन्तस्य रतिरोधनात् व्यक्यन्वेषस्व स्वाहा यत्त्वा क्रुद्धा परो भगवन्यनायोच्छा सुकल्पमग्रेतत्वस्तोद्धेवयामसे स्वाहा यत्ते मन्योपनोक्तस्य पृथिवीमं दद्महे आदित्याविश्वेतद्देवा औषवश्यतमावरं स्वाहा मेदिनी देवी वसुन्धरा स्याद्वसुधा देवी वासवे ब्रह्मवक्षसकृत्रोणां गोत्रं चक्षुर्मः स्वाहा देवी हिरण्यगर्भिणी देवी प्रसोभरे सदने प्रत्यायने नीला समुद्रवदे सावित्री अनो देवी मह्यङ्गे महोदरणे महोज्जतिष्ठतो शृङ्गे शृङ्गे यज्ञे यज्ञे भीषणे इन्द्रपत्नी व्यापिनी सरसिजयः वायुमते जलशयने श्रियन्धाराया सत्यं तो परमेदिने स्वाहा सोदरदन्तङ्गाय विष्णुपत्नी महीं देवी माधवे माधवं प्रिया लक्ष्मी प्रियसखे देवे नमाम्यच्युतवल्लभां स्वाहा ॐ धनुर्धराय विद्महे सर्वसिद्ध्यै धीमहि तन्नो धरा प्रचोदयात् स्वाहा धरादेव्याय नमः इति विष्णुसूक्तेन इति चरणाधिमृत्वा ॐ विष्णोर्मुखं वीर्याणि प्रोवोचं यत्पार्थिवानि विवमे रजावंशयो अस्कभाय उत्तरगं तलस्तं विचक्रमाणस्ते दूरगाय विष्णोरगाणपद विष्णो विष्णुपद विष्णो सत्ते स्व विष्णो स्यूरज विष्णो द्रुमधि वैष्णवज विष्णवे स्वाहा तलस्य प्रियमयमानोऽस्य नरो यत्र देवयो वदन्ति गुरुक्रमस्य सैबन्धुरिक्ताः विष्णो परे पदमे मन्तवत्सः स्वाहा तद्विष्णुस्तवदेवीर्याय गुरुपासाः परो मात्रया तनुवा उदाना न ते महित्वं पश्नुवन्ति मुखे ते वित्तरसे मुखेतां क्षेत्राय विष्णोर्मध्ये ददस्यन्नो ध्रुवासो अस्य नीलयो जनाथः गुरुक्षितिपुंसुजनिवाचकालः स्वाहा